हात नका लावा, हात नका लावा। हा? त्याच्यावर? नव प्रयागेर मझार दोन तापाना दराजी, महाशक्ती निर्गुण निराकार निधी, होम सोम बीजा होम निधी, 18 पुरुष नवकार निधी। अहमदाबाद या बोरबंदा गादीना मर्द टेकला मामा साहेब। आणि या शिकोतर मुंगलनी मराठ कांकरिया कूट निघत अहमदाबाद या बोल। बोल नका कोणी, हा? मुंगलनी मराठ सरकार आघाडी पिछाडी राज करा। आणि मला चरण पादुका। बोल नका कोणी? आज होता नवा प्रयागेर मझार राणी मुंडी धनवाडी वन नाखडी दमडी भेळो जमा करो। मारा राजा गेन कच्ची काया पक्की करना कर। आणि महापूजा पर होमा बना। खरोखर आळासन कळासन घरी लावा। हर मूर्त घरीन शुक्रवार दन लाईन हुबे। मळा तळाला पाणी पाजू, बोन भाचीनी खोय भराई। आणि मालक शनिवार ना दन तुन दूधनी धोईन पाक करी, होम सोम बीजा होम पर उद्धार करी। केलगी तुला ना बरना नदी नेवाना बापजी तुला दादा। भागाली सेलानी नायकन खाईन आशीर्वाद देगी। रविवार पिठी पान टाकाना हुकुम करा। चंदना दांडा धरम ना काम रोपी लता। आणि सरकार आज वार सोमवार 12 हजारी धनी, ज्योत मा ज्योत, सायम ज्योत ना धनी, पलागन गरात ना धनी, सोबता सिंगार ना धनी, रण्या चद्दर ना धनी, डालम गदी ना धनी, मृत्यु लोक ना धनी, सभा मंडप ना धनी, काई पाच चुड़ेदार ना धनी साहेब। आज तारा पवार कुळ उद्धार करजो। डावा हातीन दसा, उजवा हातीन पतावजो, कच्चो दसा पक्को करीन खाना खाजो। रांडी मुंडी धनवाडी, ब पैसा लाडा चित करजो। आणि मारा नऊ कोट नारायण, पंचकोट, 56 कोट सावंडाना जय गलानो आदेश करजो। छोडू पंचवन? लई जा मालक। धनी बोलणी पडणी वात। कर खाना काय आणि आशीर्वाद दे। मोठा मन करे, सन्मुख बनाए, दयावान बने। हो, डावा हातीन तुला।